जोहार दोस्तों, रौरे मन के जेके स्टडीज चैनल में स्वागत है। तो आज का जो टॉपिक होवी नागपुरी लोक कथा में, तो बिना देरी कर मैं टॉपिक शुरू करत हूँ आज। तो आज का जो टॉपिक है वो हो भाई बहन। तो हम इन पिछला क्लास में देख रही छुटकी बहुरिया से संबंधित सवाल मन के। तो आज का जो कहानी है कि लोक कथा है कि वो है भाई बहन। भाई बहन से संबंधित आज हम इन MCQ करबई, उससे संबंधित क्वेश्चन आंसर के देखबई, ठीक है। तो बिना किसी देरी कर आज के सेशन के शुरू करत ही। तो सबसे पहल क्वेश्चन है कि एक मिनट, तो सबसे पहला क्वेश्चन, भाई बहन कहानी कर प्रस्तुत करवैया कौन नागपुरी साहित्यकार है के? मतलब जो ई कहानी है के भाई बहन, तो ई कहानी के प्रस्तुत करवैया कौन साहित्यकार है के, ई क्वेश्चन पूछा थे। तो ऑप्शन देख भाई, पंडित योगेंद्र नाथ तिवारी, फादर पीटर शांति नौरंगी, धनीराम बख्शी या डॉक्टर विशेश्वर प्रसाद। तो इकर जो कहानी है भाई बहन के प्रस्तुत कर रहे हैं option number B, father Peter Naurangi, ठीक है। तो ये नागपुरी क्षेत्र में बहुत ही बड़ नाम है के, ठीक है, बहुत ही बड़ नाम है के। और इकर उपस्थिति में ढेरों बगरों से बगरों नागपुरी में साहित्य लिखल है, कहानी लिखल है, ठीक है। तो इकर नाम बहुत ही बड़ स्थान है रखेला नागपुरी साहित्य में, ठीक है। तो इके भी याद रखे है। तो अगला क्वेश्चन हम देख भाई, अगला क्वेश्चन है भाई बहन कहानी लोक कथा, यह है लोक कथा। भाई बहन कहानी लोक कथा का प्रकाशन कौन पाठ्य पुस्तक, स्पेलिंग गलत हो, कौन पाठ्य पुस्तक सबसे पहले खोलक? मतलब क्वेश्चन में ये कहा थे कि जो ये भाई बहन कहानी है इकर जो प्रकाशन है कौन पुस्तक सबसे पहले करलक, ये क्वेश्चन पूछा थे। तो बन फूल करलक, मंजर करलक, दू डायर 20 फूल या कोनो नहीं। तो के कर रहे? तो ई कह रहे भाई बहन के प्रकाशन दू डायर 20 फूल एगो पुस्तक रहे, तो इकरे में एक कहानी में इला के संग्रह कर रहे हैं, ठीक है। अगला क्वेश्चन, भाई बहन कहानी लोक कथा में कै ठो भाई मनक जानकारी मिलेला? मतलब ई कहानी में कै गो भाई कर कहानी है के, ई क्वेश्चन पूछा थे, ठीक है। कै गो भाई कर कहानी में पूछा था, ई पूछ रहे हैं। तो यहाँ कह रहे कि कै गो भाई रहे ई कहानी में, ठीक है। तो ऑप्शन देख भाई, एक ठो भाई रहे, दू गो भाई रहे, तीन गो या इकरो में कोनो नहीं, मतलब एको गो भाई नहीं रहे ये सन, ठीक है। तो का होतो, तो इकरो में कोइयो आंसर नहीं लगेला, ठीक है। तो ना ई भाई बहन कहानी में ना एगो भाई कर कहानी है, दू गो भाई कर कहानी है, ना तीन गो भाई कर। तो ई कहानी में 7 गो भाई रहे, ठीक है, 7 गो भाई, ठीक है। तो ई कहानी में हम इन 7 गो भाई कर कहानी सुनबई, और यहाँ 7 गो भाई कर साथ में एगो बहन, ठीक है, एगो बहन रहे। तो यह कहानी है भाई बहन। तो ई भाई बहन कर जीवन में कैसन कैसन चढ़ाव चढ़लक, उतार चढ़लक, ई मन के देखे के कहानी में का का घटना घटलक ई मन कर कहानी में मन जीवन में। तो यह कहानी है लोग भाई बहन कहानी में, ठीक है। अगला क्वेश्चन देख भाई, क्वेश्चन नंबर 4, भाई बहन कहानी लोक कथा में पीटर शांति नौरंगी कै ठो बहिन कर उल्लेख कइर है? तो जैसन मैं एखने बतालो कि कै गो बहिन रहे और कै गो भाई। तो देखबै, एगो भाई रहे और एगो बहिन रहे, दुई गो बहिन रहे, पाँच गो बहिन रहे या सात गो। तो एगो बहिन रहे, ठीक है, एक ठो बहिन रहे। और कितने गो भाई रहे? सात गो भाई, ठीक है। तो ये चीज़ के हम इनके याद करे के है, ठीक है। अगला क्वेश्चन, भाई बहिन कहानी लोक कथा में बहिन के मारे से पहले कौन भाई कर बिहा होए रहे? तो ये कहानी में बहिन के मारे वाला घटना है के, ठीक है। तो पूछत है कि बहिन के मारे से पहले कौन भाई कर बिहा होए रहे, मतलब शादी होए रहे? बड़ भाई कर, मझला भाई कर, संझला भाई कर या कोइयो नहीं, ठीक है। तो केकर होए रहे? तो इकर में होए रहे, ना बड़ भाई के हो रहे, ना मझला, ना सझला, तो कोनो नहीं। इकर आंसर होई कोनो नहीं। तो कौन भाई कर होए रहे आप तोहिन के बताए के कमेंट बॉक्स में, ठीक है। और नहीं जानबा तो मैं जरूर बताबो, ठीक है। तो तब तक तोहिन अपन अपन स्तर से खोजा कि कौन भाई कर बिहा होए रहे अपन बहिन के मारे से पहले, ठीक है। अगला क्वेश्चन है, भाई बहन कहानी लोक कथा में भाई मन कर बिहा नी करे के का कारण रहे? मतलब जो हियाँ भाई बहन कहानी है तो भाई बहन बिहा नी करे कर का कारण रहे, ई पूछत है। जुदा होवे कर डर, बेस खाए पिए नी मिले कर डर, शिकार खेले से मन करे कर डर या कोनो नहीं। तो का हुई? तो इकर आंसर हुई ऑप्शन नंबर ए, जुदा होवे कर डर। मतलब अगर सब भाई बहन कर शादी हो जात रह तो ई मन अलगे अलग हो जात रहे, सब अपन अपन जनी से रहत रहे। तो जो भाई बहन में प्यार रहे तो ऊ घट जात लग, तो वह डर उ मन के सताले और उ मन सोचले कि ना शादी नहीं करबे, ठीक है। सतवा क्वेश्चन, चला रे आइज बिजू बन शिकार खेले जाब। चला रे आइज बिजू मन शिकार खेले जाब। तो ई जो संवाद है के माने बातचीत है के कौन लोक कथा से लेल जा है, मतलब कौन लोक कथा से लेल है जो ई बात है, बातचीत जो है। तो तिरिया चरित से है, बन हिरनी कर बेटा से है, या भाई बहन से है, या छोटकी बहुरिया से। तो जैसन हम जानत थे कि आज हम भाई बहन लोक कथा से संबंधित क्वेश्चन देखा थी, तो ई जो संवाद है के भाई बहन लोक कथा से ही संबंधित है के, ठीक है। अगला क्वेश्चन, ओह रे तोहरे कर शिकार करेक एहे नियर का भौजी मन के पोसबा। ओह रे तोहरे कर शिकार करेक एहे नियर का भौजी मन के पोसबा। तो प्रस्तुत संवाद कौन कहानी कर है के? छोटकी बहुरिया से, भाई बहन से, तिरिया चरित से या नवा चांद और गोपी चांद से। तो जैसन मोह एखने बता लो कि ई भाई बहन कहानी से संबंधित है के, ठीक है। तो ई जो संवाद कह रहे तो के कही रहे? तो ई कही रहे जो एगो बहन रहे, तो वह ईला बात के कही रहे, ठीक है। अगला क्वेश्चन, भाई बहन कहानी लोक कथा में भाई मन खाए उठ के कौन गछ कर सुतलै, मतलब खाए पी के कौन गछ कर नीचे सुतलै, ई पूछत है, ठीक है। तो अम्बा गाछ कर नीचे, पीपर गाछ के नीचे, बर गाछ के नीचे या तेतर गाछ के नीचे। तो जो भाई मन रहे खाए पी के बर गाछ के नीचे सुतलै, ठीक है। और बर के गाछ के कहे ना बैर गाछ के, ठीक है। तो ई कहानी में बताना। अगर तोहिन क्वेश्चन के ठीक से ध्यान से देखबा नहीं, तो जो क्वेश्चन है सब कुछ एकदम सीरियल वाइज है के, ठीक है। कहानी जैसन है सीरियल वाइज वैसने है के। तो तोहिन के क्वेश्चन के देख के ही तोहिन कहानी के जान जाबा, ठीक है। तो के भी ध्यान से देखबा सुनबा। तो अगला क्वेश्चन है कि पोकाली से तो पोकाली, पोकाली नहीं, फोकाली से तो फोकाली, आइज लखे लाइजो नी खाए रही। फोकाली से तो फोकाली, आइज लखे लाइजो नी खाए रही। ई संवाद भाई बहन कहानी में के कही रही? तो इके के कही रही ई पूछत है। बड़ भाई कह रहे, मझला भाई कह रहे, संझला भाई या छोटका भाई? तो कौन भाई कहले इला बात के? तो इला बात के कही रहे ऑप्शन नंबर ए बड़ भाई, ठीक है। बड़ भाई इला बात के कही रहे कि फोकाली से तो फोकाली, आइज लखे लाइजो नी खाई, ठीक है। अगला क्वेश्चन, निही हमरे के उसन महापाप नी करेक चाहिए, ठीक है। क्वेश्चन देखा, निही मतलब नहीं, ठीक है, नहीं हमरे के औसन पाप नी करेक चाहिए। प्रस्तुत संवाद कौन भाई कह रहे? छोटका भाई, संझला भाई, मंझला भाई या बड़ भाई? तो इला बात की कह रहे छोटका भाई, ठीक है। तो यहाँ पर का बातचीत चलत रहे कि अपन बहिन के मारे कर, ठीक है, अपन बहिन के मारे कर योजना बनात रहे सभे भाई। तो यहाँ पर छोटका भाई कह रहे कि नहीं हमरे के उसन पाप नी करे चाहिए, ठीक है। अगला क्वेश्चन, कहानी में कौन भाई दीदी हारक सोघे बिहा नी करलक और डिंडा रह गेलक? मतलब इला बात के कौन भाई कही रहे? दीदी हारक सोघे बिहा नी करलक और डिंडा रह गेलक, इकर माने का हुईला, मतलब के कही रहे? संझला भाई, मंझला भाई, बड़का भाई या छोटका भाई? तो इला बात के कहे रहे? तो इला बात के भी कह रहे छोटका भाई, ठीक है, छोटका भाई कह रहे। अगला क्वेश्चन है कि कहानी में देवल डिंडा शब्द, ठीक है, ये जो डिंडा शब्द है के उकर का अर्थ होवेला, मतलब क्या अर्थ होवेला, ठीक है, क्या अर्थ होवेला डिंडा कर? बेलुरिया, भकुआ, कुंवारा या चंट? तो इकर जो डिंडा शब्द कर अर्थ होवेला कुंवारा, जे शादी नी करेला उके कुंवारा कहना है ना, रौरे मन सोभे जाने ना। अगला क्वेश्चन, भाई बहन कहानी में जोगी बांस काट के का बनायना? जोगी बांस काट के का बनायना? बंसी, तुलिया, ठेचका या केंद्रा? तो का बनायना? तो वो सब जो बांस से काट के बनायना ऑप्शन नंबर डी केंद्रा, ठीक है। तो केंद्रा भी का होवेला कमेंट बॉक्स में तो हिने बताबा, ठीक है। नी जानबा होले तो मैं बताबो कमेंटे में, अगर नी जानबा तो तोहिन कम से कम बोलबा कि नी जानो ना केंद्रा माने का होवेला, ठीक है, तो मैं जरूर बताबो। अगला क्वेश्चन, भाई बहन कहानी में, भाई बहन कहानी में, एक मिनट, ये ला क्वेश्चन को स्किप कर रहे हैं, ठीक है। यहाँ पे बहुत ही सेंटेंस मिस टाइप हुआ हुआ है, ठीक है, तो जिसके कारण से मुझे भी समझ नहीं आ रहा है कि क्या चीज़ लिखा हुआ है, तो इस कारण से मैं ये क्वेश्चन को स्किप कर रहा हूँ, ठीक है। अगला क्वेश्चन, भाई बहन कहानी में जोगी कोन भाई के केंदरा के डेख से लाचार हो जाएला? केंद्रा के देख के, देख नहीं होगा, ठीक है। तो जो कौन जोगी कौन भाई है जो केंद्रा को देख के लाचार हो जाता है, ये क्वेश्चन है। तो बड़ भाई, छोट भाई, मंझला भाई या कोयो नहीं। तो एकर आंसर होई छोट भाई। छोटका भाई केंद्रा के देख के लाचार हो जाएला, ठीक है। अगला क्वेश्चन, हमार घर की तोर घर, हमार घर की तोर घर, तोर बिनु हमरोहों के बेस नी लगेला। माने हमार घर की तोर घर बिनु हमरोहों के बेस नी लगेला। जो संवाद है के, बातचीत है के, भाई बहन कहानी में केकर माध्यम से सामने आए रहे, मतलब के कहे रहे इला बात के, बड़ भाई, छोट भाई, मझला भाई या कोइयो नहीं। तो के कही रहे इला बात के? तो इला बात के जो कही रहे सबसे बड़का भाई, ठीक है, बड़का भाई कह रहे कि हमार घर की तोर घर, तोर बिनो हमरोहों के बेस नी लगेला। इला बात के कह रहे हैं बड़का भाई। अगला क्वेश्चन, बाज बाज केंद्रा खौब बाज केंद्रा ई तो मोर सहोदर भाई। बाज बाज केंद्रा सब बाज केंद्रा ई तो मोर सहोदर भाई। जो ई गीत है, गीत सुन के छोट भाई का करे लगलग, मतलब जो ई गाना है के, जो लिखल है के, ई गाना है के, ठीक है। तो ई गाना के जब गावत रहे हुआ तो कौन एगो भाई रहे जो ई गात के, मतलब कौन नहीं, छोट भाई, ठीक है। तो छोट भाई गीत के सुनलक तो का करे लगलक ई पूछत है। तो कांदे के लगलक, गुल करे के लगलक, हंसे के लगलक या लड़े के लगलक, का करे लगलक? तो यहाँ रहे कांदे के लगलक, ठीक है, कांदे के लगलक। अगला क्वेश्चन, भाई बहन शीर्षक कहानी में जोन जगह बहिन के मायर के तोप रहे हुआ से का बूदा जन्मलक, मतलब का बूदा मतलब कौन सा पौधा जन्म लेलक, ई ला क्वेश्चन पूछा थे, ठीक है। तो भाई बहन शीर्षक में तो जो बहिन के मायर के, मतलब भाई मन बहिन के मार देलक और ओके तोप देलक, और तोप दिले तो हुआ से एगो बूदा जन्मलक। तो बूदा का जन्मलक? अम्बा बूदा, पीपर बूदा, बांस बूदा या सरई बूदा। तो का बूदा जन्मलक? तो हुआ से जन्मलक एगो बांस कर बूदा, ठीक है, बांस बूदा हुआ से जन्मलक। अगला क्वेश्चन और ये के आज कर आखिरी क्वेश्चन, भाई बहन शीर्षक कहानी में भाई मन के का लेखे मायर मोरायना। भाई बहन शीर्षक कहानी में भाई मन के का लेखे मायर मोरायना, तलवार से काट के, बलम से जोइब के, तीर से बींद के, ढेल पासा से पाइस के। तो का हुई का जवाब? तो एकर जवाब हुई जो भाई बहन के जो मोरान है उके जो भाई मन रहे तो उके तीर से बींद के, मतलब तीर से हमला करके उके मोरालक, ठीक है। अच्छा और एगो क्वेश्चन है के, अच्छा है और दू गो क्वेश्चन। दूसर क्वेश्चन 21वां नंबर कर, भाई बहन शीर्षक में कौन भाई कर घरे सब कर सुतल बाद केंद्रा आपे बजे लगलक। जो केंद्रा रहे जो सब भाई सुतल तो केकर कौन भाई कर घर में, तो जो केंद्रा जे रहे वो अपने आप बजे लगलक। बड़ भाई कर घर में, मझला भाई कर घर में, छोट भाई कर घर में या फिर संझला भाई कर घर में। तो ये जो केंद्रा बजलक छोट भाई कर घर में, ठीक है। आखिरी क्वेश्चन, अडबेरिया शब्द कर माने का होवेला। अडबेरिया शब्द कर माने का होवेला। बिहाने बिहार, पहिला सांझ, दूसरा सांझ या राइत भर। तो अडबेरिया का अर्थ होवेला, माने होवेला दूसरा सांझ। ठीक है, हमें इनके एक मोए एगो निकालबो क्लास, उकर में नागपुरी से संबंधित जितने शब्द मन रहे रहबे और उकर अर्थ जो लिखल रहते उकर में एगो क्लास अलगे निकालबो। ठीक है, तो आज के क्लास के हिये ख़त्म करत ही। ये आखिरी क्वेश्चन रहे। तो आज का जो क्वेश्चन रहे भाई बहन लोक कथा कहानी से संबंधित रहे। अब मैं कोशिश करबो ये जो क्वेश्चन आंसर इला ख़त्म हुई उकर बाद मैं लोक कथा से संबंधित जितने टॉपिक है उकर मैं लोक कथा आप तोहिन के सामने लान भाई। ठीक है, कहानी बताए कर। तो चैनल के ज़्यादा से ज़्यादा तो हिने शेयर करा और चैनल में जो जुड़ल ना है उन वो मन के मैं कहबो जल्द से जल्द सब्सक्राइब करा ताकि, और हाँ सब्सक्राइब के साथ बेल आइकन के भी ज़रूर दबाबा, काहेले कही के जब मैं वीडियो अपलोड करबो तो तोहिन तक नोटिफिकेशन पहुँच जाए। ठीक है, तो आजकल कल क्लास के ही ख़त्म करे थी। तो तोहिन सबहा अपने अपने घर में रहा, सुरक्षित रहा और तोहिन अपन ध्यान देवा। बहुत बहुत धन्यवाद।